बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम अंदर की बात फयाज़ राजा के साथ और आप देखते हैं मुझे मेरे यूट्यूब चैनल और फेसबुक पेज के ऊपर। दोस्तों, आज की इस वीडियो में इंतहाई अहम तरीन वीडियो में आपके सामने रखेंगे एक अहम इदारे का बड़ा ऐलान और एक अहम तरीन सर्वे के नताइज, जिसके मुताबिक पाकिस्तान तहरीक इंसाफ यानी कप्तान इमरान खान मुल्क के 219 हलकों में दीगर सियासी जमातों की निस्बत आगे हैं। ये 219 हलके कौन से हैं और 25 शहरों के 42 अहम तरीन इलाके कौन से हैं जहां पर तहरीक इंसाफ आगे है, जो कि तहरीक इंसाफ के हाथ आएंगे। आगे इलेक्शन जो होने जा रहा है कैंटोनमेंट बोर्ड का सितंबर में, बलदियाती इंतखाबात, और आपको ये बताएंगे कि अहम तरीन इदारे का बड़ा ऐलान क्या है और कप्तान जो है वो कैसे सुर्खरू नज़र आ रहा है आइंदा इंतखाबात के दौरान। तो दोस्तों, लोकल बॉडीज़ इलेक्शन की आमद है और इस सिलसिले में सबसे पहले जो इंतखाबात हैं वो पाकिस्तान के कैंटोनमेंट बोर्ड्स में होने जा रहे हैं। उसकी तफसीलात हम आपके सामने रखते हैं और आपको बताते हैं कि कप्तान जो है वो कहाँ कहाँ मजबूत है 219 हलकों के अंदर। पहले आपको ये बताते हैं कि 4 सूबों के 25 शहर, जी बिल्कुल, पूरे पाकिस्तान के जो 4 सूबे हैं, पंजाब, सिंध, खैबर पख्तूनख्वा और बलूचिस्तान, ये जो हैं इन चारों सूबों के जो 25 शहर हैं वहाँ पर 42 कैंटोनमेंट बोर्ड्स हैं और उन 42 कैंटोनमेंट बोर्ड्स के 219 वार्ड्स यानी 219 हलके हैं और यहाँ पर बराह रास्त इंतखाब होंगे और जो जनरल कौंसलर हैं वो बराह रास्त मुंतखब किए जाएंगे। इसकी तफसीलात आपके सामने रखते हैं और इस हवाले से सियासी जमातों की जानिब से मुख्तलिफ सर्वेज कराए गए थे और जो हमारी इत्तलात हैं उसके मुताबिक पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ और पाकिस्तान तहरीक इंसाफ दोनों की जानिब से जो सर्वे कराए गए उसके उनके नताइज में हैरान कुन तौर पर मुमासलत है। और यहाँ तक कि मुस्लिम लीग नवाज़ के भी जो सर्वेज हैं वो ये बता रहे हैं कि 219 हलकों में कैंटोनमेंट बोर्ड के पाकिस्तान तहरीक इंसाफ मुस्लिम लीग नवाज़ की निस्बत जो है वो आगे है और पाकिस्तान पीपल्स पार्टी दूर दूर तक जो है वो नज़र नहीं आ रही। इसकी वजूहात भी आपके सामने रखेंगे। पीडीएम बनी, पीडीएम के अंदर तकरीरें हुई मुल्की सलामती के इदारों के खिलाफ, ख़ास तौर पे पाक फ़ौज के ऊपर जो तनकीद हुई, उस तनकीद की वजह से अवाम जो है वो दूर चली गई है। अवाम ने अपना बयानिया मुख्तलिफ कर लिया है। पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ को भी जब इस बात की समझ आई तो अब आप देख रहे हैं कि उसके बयानिए में भी जो है वो आहिस्ता आहिस्ता तब्दीली हो रही है। आपके सामने हम रखते हैं रावलपिंडी शहर से, अगर हम इसका आगाज़ करें, जहां पर बलदियाती इंतखाबात जो है वो 12 सितंबर को होने जा रहे हैं। तो रावलपिंडी कैंट के अंदर 10 वार्ड्स के ऊपर इलेक्शन होने जा रहे हैं और रावलपिंडी शहर का अगर जिक्र किया जाए तो वहाँ पर रावलपिंडी कैंट के साथ साथ चकलाला कैंट भी है, वाह कैंट भी है, टेक्सला कैंट भी है और मरी कैंट भी है। रावलपिंडी कैंट के अंदर 10 हलके हैं, चकलाला कैंट के अंदर भी 10 हलके हैं, वाह कैंट के अंदर भी जो है वो 10 हलके हैं, टेक्सला कैंट के अंदर 5 हलके हैं और मरी कैंट के अंदर 2 हलके हैं। यानी रावलपिंडी शहर के 37 हलके हैं और इन 37 हलकों में पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो पोजीशन है वो बाकी सियासी जमातों की निस्बत जो है वो बेहतर है। आगे बढ़े तो अटक कैंट की बात करते हैं तो अटक कैंट में 2 वार्ड्स यानी 2 हलके हैं और इसी तरह कामरा कैंट के अंदर जो है वो 5 हलके हैं और संजवाल कैंट के अंदर 2 हलके और 2 वार्ड्स हैं। इस तरह से अटक शहर के अंदर कुल हलकों या वार्ड्स की तादाद जो है वो 9 बनती है। यहाँ पर 9 उम्मीदवार जो हैं वो 9 जनरल कौंसलर जो हैं वो सामने आएंगे और यहाँ पर भी पाकिस्तान तहरीक इंसाफ बाकी सियासी जमातों की निस्बत आगे है। जेलम कैंट का अगर जिक्र किया जाए तो जेलम कैंट के 2 वार्ड्स हैं और मंगला कैंट के भी 2 वार्ड्स हैं। इस तरह से जेहलम शहर के अंदर जो है वो 4 हलके हैं जहाँ पर कैंटोनमेंट बोर्ड के बलदियाती इंतखाबात होंगे। यहाँ पर भी पाकिस्तान तहरीक इंसाफ लीड लिए हुए है। और आगे अगर बढ़े सरगोदा कैंट की तरफ तो सरगोदा कैंट में 10 वार्ड्स हैं यानी 10 हलके हैं। यहाँ पर भी जो कैंटोनमेंट बोर्ड के ये जो हलके हैं जहाँ पर इंतखाबात होंगे पाकिस्तान तहरीक इंसाफ मुस्लिम लीग नवाज़ की निस्बत जो है वो आगे नजर आती है। शोरकोट यानी झंग का इलाका है, झंग की जो झंग शहर है उसका इलाका शोरकोट कैंट है। शोरकोट में भी 2 वार्ड्स हैं और इस कैंट के एरिया में भी पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो मुस्लिम लीग नवाज़ से आगे है। गुजरांवाला कैंट का अगर जिक्र किया जाए तो वहाँ 10 हलके और 10 वार्ड्स हैं। यहाँ से भी 10 जनरल कौंसलर जो हैं मुंतखब होंगे और इनकी भी जो है वो सर्वेज यही बता रहे हैं कि यहाँ पे भी पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो मुस्लिम लीग नवाज़ से आगे है। खारियाँ कैंट जो कि गुजरात का हिस्सा है, यहाँ के 2 वार्ड्स हैं और इन्हीं 2 वार्ड्स में जो 2 हलके हैं यहाँ से 2 जनरल कौंसलर मुंतखब होंगे और पाकिस्तान तहरीक इंसाफ आगे है। सियालकोट कैंट के 5 वार्ड्स यानी 5 हलके, यहाँ से 5 जनरल कौंसलर मुंतखब होंगे। यहाँ पर भी पाकिस्तान तहरीक इंसाफ लीड लिए हुए है। लाहौर शहर का अगर जिक्र किया जाए तो पहले लाहौर कैंट है, उसके 10 वार्ड्स हैं या 10 हलके हैं। फिर वाल्टन कैंट है, उसके भी 10 हलके हैं और यूँ मिलाकर लाहौर शहर के 20 हलके हैं जहाँ पर पाकिस्तान तहरीक इंसाफ ज़्यादातर हलकों में जो है वो लीड लिए हुए है। ओकाड़ा कैंट की अगर बात की जाए
تو کاڑا میں 5 حلقے ہیں، 5 وارڈز ہیں، یہاں پر بھی پاکستان تحریک انصاف کو برتری حاصل ہے۔ ملتان کینٹ کے 10 وارڈز ہیں، 10 یہاں سے جنرل کونسل منتخب ہوں گے، یہاں پر بھی پاکستان تحریک انصاف کو برتری حاصل ہے۔ بہاولپور کینٹ 5 حلقے، اور یہاں پر بھی پاکستان تحریک انصاف آگے ہے، 5 جنرل کونسل یہاں سے بھی منتخب ہوں گے۔ سرویز بتاتے ہیں کہ تحریک انصاف کی پوزیشن بہتر ہے۔ اور پنو عاقل کینٹ 2 وارڈز، سکھر کا یہ علاقہ ہے، یہاں پر بھی جو ہے وہ مقابلے میں پاکستان تحریک انصاف کے پاکستان پیپلز پارٹی ہے، نون لیگ جو ہے وہ یہاں پر نظر نہیں آتی۔ کراچی کی شہر کی اگر بات کی جائے تو کراچی کینٹ میں 5 حلقے ہیں، کلفٹن کینٹ میں 10 ہیں، فیصل کینٹ میں بھی 10 ہیں، منوڑا کینٹ میں 2 ہیں، کورنگی کینٹ میں 5 ہیں، اور ملیر کینٹ میں 10 ہیں۔ کل ملا کر یہ 42 حلقے ہیں، اور زیادہ تر حلقوں کے اندر پاکستان تحریک انصاف کی پوزیشن جو ہے وہ بہتر ہے۔ پشاور کینٹ کی اگر بات کی جائے تو 5 حلقے ہیں، نوشہرہ کینٹ کے 4 حلقے ہیں، اور نوشہرہ کے ساتھ ساتھ جو ہے وہ نوشہرہ شہر میں ایک نوشہرہ کینٹ ہے، پھر چراٹ کینٹ کے 2 حلقے ہیں، اور رسال پور کے 3 حلقے ہیں۔ اس طرح سے نوشہرہ کے 9 حلقے ہو گئے، اور پشاور کے 5، یہاں پر بھی تحریک انصاف کو برتری حاصل ہے۔ مردان کینٹ 2، کوہاٹ کینٹ 3، اور بنو کینٹ 2، اور ان تینوں کینٹ کے اندر بھی پاکستان تحریک انصاف کی پوزیشن بہتر ہے۔ ڈی آئی خان کینٹ میں 2 حلقے ہیں، یہاں سے بھی 2 جنرل کونسل منتخب ہوں گے، اور یہاں پر بھی تحریک انصاف کی پوزیشن بہتر ہے۔ اور ایبٹ آباد کینٹ کی اگر بات کی جائے، ایبٹ آباد شہر کی، تو 10 جو وارڈز اور حلقے ہیں وہ کینٹ کے اندر ہیں، ایبٹ آباد کینٹ کے اندر ہیں، 2 جو ہیں وہ مری گلیات کینٹ کے اندر ہیں، اور حویلیاں کے اندر بھی 2 ہیں۔ کل ملا کے ایبٹ آباد میں 14 حلقے ہیں، یہاں سے 14 جنرل کونسل جو ہیں وہ منتخب ہوں گے۔ اور آگے بڑھیں تو کوئٹہ کینٹ میں 5، یعنی بلوچستان کی بات کی جائے، یوب کینٹ میں 2، اور لورا لائی کینٹ میں 2، یہاں پر بھی جو ہے وہ پاکستان تحریک انصاف کی جو پوزیشن ہے دیگر قوم پرست جماعتوں کے نسبت جو ہے وہ بہتر ہے۔ یوں پنجاب کے 12 شہروں میں، سندھ کے 3 شہروں میں، کے پی کے 7 شہروں میں، اور بلوچستان کے 3 شہروں میں، یعنی کل ملا کر 25 شہروں میں جو ہے وہ کنٹونمنٹ بورڈ کے بلدیاتی انتخابات ہوں گے، اور زیادہ تر حلقوں میں جو پاکستان تحریک انصاف ہے اس کی پوزیشن بہتر ہے۔ طریقہ کار کچھ اس کا یوں ہے کہ اس مرتبہ یہ امید کی جا رہی ہے کہ یہ انتخابات جو ہیں وہ جماعتی بنیادوں کے اوپر ہوں گے، اور اس کے ساتھ ساتھ طریقہ کار اس کا کچھ یوں ہے کہ یہ جو تمام حلقے ہیں 219، یہاں سے جو ہے وہ جنرل کونسل منتخب ہوں گے۔ یعنی فرض کیجئے اگر ہم بات کرتے ہیں کراچی کی، تو کراچی میں جو ہے وہ فرض کیجئے اگر کراچی کینٹ کا ہے تو 5 وارڈ ہیں یہاں کے، اور ہر جگہ سے ایک جو جنرل کونسل ہے وہ منتخب ہو کے آئے گا، اور یہ جو جنرل کونسلر ہیں یہ جو ہے وہ براہ راست انتخاب کے ذریعے منتخب ہوں گے، جبکہ جو مخصوص نشستیں ہوں گی یہاں پر خواتین کی، نوجوانوں کی، لیبر کی یا دیگر اقلیتوں کی، جو بھی اس کا طریقہ کار ہے وہ پھر یہ منتخب کریں گے۔ جو منتخب نمائندے ہیں یہ آگے سے لوگوں کو چنیں گے، اور اس طرح یہی جو نمائندے ہیں ہر وارڈ کے اندر یہ اپنا وائس چیئرمین بھی چنیں گے، لیکن کنٹونمنٹ بورڈ کا جو چیئرمین ہوگا اس کا تعلق جو ہے وہ پاک فوج سے ہوگا، وہ جو ہے وہ پاک فوج کا سرونگ ہوگا۔ اور یہ ایک سارا جو ہے وہ سیٹ اپ ہے کنٹونمنٹ بورڈ کا کہ وائس چیئرمین جو ہے وہ منتخب ہوگا، اور جو چیئرمین ہوگا وہ الیکٹڈ نہیں ہوگا، اور یہ جو لوگ منتخب ہوں گے جنرل کونسلر یہ خود اپنا جو وائس چیئرمین ہے یہ خود منتخب کریں گے، اور اسی طرح سے جو مخصوص نشستوں کے اوپر امیدوار ہیں ان کو بھی یہ منتخب کریں گے، جیسا کہ قومی اسمبلی کے جو ممبران ہیں وہ اپنی ریشو کے حساب سے جو ہے وہ سینیٹرز منتخب کرتے ہیں، یا پھر جو مخصوص نشستیں خواتین کی یا اقلیتوں کی وہ منتخب کرتے ہیں۔ تو یہ ہیں ناظرین تمام تر تفصیلات۔ الیکشن جو ہیں وہ کنٹونمنٹ بورڈز کے اندر 12 ستمبر کو ہونے جا رہے ہیں، اور کنٹونمنٹ بورڈ کے الیکشن کے جو نتائج ہیں وہ 17 ستمبر کو سامنے آئیں گے، اور اس طرح سے ملک میں جو سیاسی گہمہ گہمی ہے اس کا آغاز عید کے فوراً بعد، کشمیر الیکشن کے فوراً بعد جو ہے وہ شروع ہو جائے گا، کیونکہ 26 اور 27 جولائی سے جو ہے وہ کاغذات نامزدگی جمع کرانے کا جو عمل ہے وہ شروع ہو جائے گا۔ پھر اسی طرح سے معاملہ آگے بڑھے گا، اور امیدواروں کی جو حتمی فہرست ہے وہ سامنے آئے گی 13 اگست کو، اور 12 ستمبر جو ہے وہ پولنگ ڈے ہوگا، اور اس کے بعد پھر چل سو چل خیبر پختونخوا کے انتخابات ہیں، پنجاب کے ہیں، سندھ کے ہیں، بلوچستان کے، اس طرح سے لوکل باڈیز کا ایک پورا جو سیٹ اپ ہے وہ ترتیب پانے جا رہا ہے۔ تو اپنا بہت خیال رکھیے گا ناظرین، دعاؤں میں یاد رکھیے گا۔ نئی ویڈیو کے ساتھ جلد آپ خدمت میں حاضر ہوتے ہیں۔ اللہ نے کے بعد۔